सर सहयोगी और कोहा दई बगेरिन और इन्ना ई प्रार्थना सभा गही मुख पहियस राजी पड़हा सरना प्रार्थना सभा गही धर्म गुरु बंधन बाबस, कोहा दई कमले किस्पोट्टा, सुमन बहिन और तमाम गेच्छा हेद्दे ता बरचका एंग्है आयो बाबा भाई बहिनीरिन, एंग्है सौंसे जिया जो जय धर्मेस होरमारिन। अक्कुन जो भी ना पैरिन ती लेके दो तीन अड्डा प्रोग्राम रहचा और भी अड्डा काना रई, तो जो भी कत्था उइयोस इन्ना धर्मगुरुस उइयोस, एन छोटा सा भजन ननर कोर एंग्है दव लेखा होरमारिन ताली गही साथ चिके। जय धर्मेस। छाती चीर के दिला भर के, ये देखा है देबो आयो तोरे। सचमुच नू, एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, इन्ना मानिम जो धर्म गही काम नन्ने होरमय गही जिया, कि एंग्है समाजन, एंग्है धर्मन एकासे परदोन, एंग्है आदिवासी सरना समाजन एकासे परदोन बअर की होरमय गही जिया ओली। तमाम जितना भी बरचका रअदय या मंच नू रअदय कि ये भी रअदय, तो होरमय गही जिया अन्नेम ओली कि एंग्है समाजन, सरना समाजन एकासे ख़ोंड़ोन बअर की होरमय साथ चिके दव लेखा होरमय ती भजनन पाड़ोत। जय धर्मेस। ही चल आयो, आयो, मानवा गही जनम देले। ही चल आयो, आयो, मानवा गही जनम देले। ही छाती चीर के दिला भर के देखा है देबो आयो तोहर नाम के। छाती चीर के दिला भर के देखा है देबो आयो तोहर नाम के। सचमुच नू एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, इन्ना मानिम धर्मेस के चिचका नमा गे इन्ना सरना धर्म नू जनम करम चिचका रअदस। और जो भी नम्है समाज, नम्है खोड़हा नू इन्ना परदआ गे तमाम पद्दन ता अगुवई, दादा बग्गे जो रअनय, दई बग्गे जो रअनय, होरमय गही इन्ना जिया काया आ लेखा दिम ओली कि एंग्है सरना समाजन एकासे परदोन और एकासे अपन हक अधिकार के लिए एन्ने दव लेखा एकजुट मनोत और अपन हकन, अपन अधिकारन नाम होआ गे इन्ना आगे बढ़ोत। इन्ना मानिम जो प्रार्थना सभा जो ओरे मंजा और इन्ना 22 साली डंडे हेहल नू इन्ना 22वाँ वर्षगांठ चलरआ लगी और 22 साल नू साइत एन इस पद्दन ता आयो बाबा भाई बहिन गरेन बाचहोन कि नाम इन्ना ख़द्दी पूजा उल्ला एकला जुटुरदत कि प्रार्थना सभा केवल उल्ला जुटुरदत कि साल नू इन्ना 52 सप्ताह मनी, आ 52 सप्ताह होरमत बरदत। तो मानिम नमा गे बिफे गे पवित्र उल्ला नू जो प्रार्थना सभा गे मकसद रहचा कि हर टोला टोला पद्दा पद्दा नू जितना भी एंग्है सरना धर्म मानने वाला आयो बाबा भाई बहिन रहचय, होरमारिन एकजुट ननर को बिफे गे दव लेखा पवित्र बेड़ा नू नाम इन्ना आयो गे खेड़मोली नू जुटरोत और धर्मेस गने दव लेखा अनादि प्रार्थना प्रवचन ननर कोर अपन एड़पा के लिए, परिवार के लिए और अपन ख़द्द ख़र्रा के लिए, अपन जिंदगी के लिए सुख शांति बेद्दा गे दव लेखा नाम आगे बढ़रोत एन्ने सोचार को नम्है अगुवाई नंजय। और नाम शुरू नंजय और इन्ना नन्ते रअदत और सही मायने नू जब तक ई चंदो बीड़ी धरती रओ आ गूटी मनो साइत। तो तमाम आयो बाबारिन बाचहोन कि नमा गे होरमय गे हर बिफे आयो गे खेड़मोली बरोत, ओन जोट मनोत, तभे नम्है इन्ना धर्म, नम्है समाज, नम्है संस्कृति होरमी बछरो। नम्है ख़द्द ख़र्रा एड़ो बेड़ो मना लगनय, अदिन ने हूँ इन्ना बछाबआ गे आगे मल बरोर। इन्ना नामिम आगे बरोत और धर्म अड्डा बरोत, तभे नमा गे एकजुट मनोत और नम्है ख़द्द ख़र्रा दव लेखा सही रस्ता नू कालोत। तो एंग्है कत्थन ज्यादा मल बाते हुए, एंग्है नू इसन कत्थन एंग्है बिरान नन्ते हुए होरमारिन पुनः फिर से जय धर्मेस।